जैसे अगर बलि करात हे कि माँ मोर ये कामना पूरा हो जाए, अगर बलि देत होही, त का वाकई में मन के जो मनोकामना वो पूर्ण होत होही? कैसे पूर्ण करही? कोई अगर जीव जंतु के आप मन अगर वो करिहा, अगर बलि दिहा, वो बोलिहा कि माँ मोर मनोकामना पूर्ण करे, त ये हमन के सब सोच विचार के बात बोल सकत हन। और ऐसे माँ कभी कोई ले बोले नहीं कि तुमन बलि देवा, कहूँ जीव के हत्या करा, त मैं तुमन मनोकामना पूर्ण करहा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आया हूँ माँ मड़वारानी के दर्शन करे बर कोरबा जिला के, जो कि चांपा से लगभग 20 से 25-30 किलोमीटर के दूरी में जो है। और आज यहाँ मैं दर्शन करे आया हूँ। आज मैं वीडियो के मदद से आप मन ला पूरा जो है मड़वारानी के इतिहास बताए के प्रयास करहा। यहाँ पूरा जो है मड़वारानी के जो है सीन आप मन ला दिखाहूँ। यहाँ के महाराज जी से बात करे के प्रयास करबो कि मंदिर कितना पुराना है, इतिहास का है मंदिर के, बहुत सारा जानकारी जो है एक वीडियो के मदद से आप मन ला मिलने वाला है। तो हमर वीडियो में बने रहा। और चला आपके बिना समय गवाए वीडियो शुरू करथन। तो फिर चला फिर। तो संगवारी हो, हमन के जो बाइक है ओकर जो है प्राण लगभग बाँचे है कि देवा। अतना ऊपर में चलाना, मतलब एक गियर में ही आप पूरा जो है मड़वारानी के पहाड़ ला बाइक में चढ़ सकत हव। अगर दू तीन गियर में चढ़ा के कोशिश करिहा तो गाड़ी ढुल जाही भाई। और तुमन चना के लाडू, जैसे चना के लड्डू की तरह ढुल जाइहा और जाके खाई में गिर जाइहा। तो सावधानी के साथ आप मन ला बाइक ले चढ़ाना है मड़वारानी अगर रहिहा त। और जहाँ तक बन सके तो पैदल जाके प्रयास करा, काबर कि माँ मड़वारानी जो है पैदल श्रद्धालु मन ला काफ़ी ज़्यादा पसंद करथे, तो जो है परिश्रम कराथे माँ जो है अपन भक्तजन मन करा, ताकि मेहनत करके आए, ताकि परिश्रम करके आए, तो ज़्यादा भक्ति, ज़्यादा वाला पुण्य के भागीदारी हो बने करके ओला ही जितना जो है परिश्रम कराए जाथे, तो ज़्यादा बेहतर रही कि हमन पैदल चलत जाबो त। तो अतना ही कहूँ, चला फिर आगे बढ़त हन। और जैसे भी अगर बाइक में आथा, कार में आथा, गाड़ी में आथा, तो सावधानी बिल्कुल आप मन ला रखना है। सावधानी के साथ ही आप मन ला गाड़ी में जो है मंदिर में चढ़ाई करना है, ठीक है। तो चलिए आगे बढ़ते हैं और मंदिर के अंदर प्रवेश करते हैं फिर। तो संगवारी हो, आप मन मड़वारानी अइहा त बीच में भैया मन के दुकान वगैरह है, यहाँ पर पार्किंग कर सकत हव। और कुछ भी आप मन ला जैसे सामान चाहिए रही, जैसे कि नारियल वगैरह, चुनरी वगैरह माँ के लिए, तो आप मन भैया मन के दुकान में ले सकत हव। और यहाँ से फिर ले करके आप मन अंदर प्रवेश कर सकत हव। और सर्वोत्कृष्ट यहाँ सुविधा भी हवय, आप मन नाश्ता वगैरह भी कर सकत हव मंदिर से आए के पश्चात। आवा फिर आओ अंदर प्रवेश करथन और बहुत सारा चीज़ है जो आप मन ला यहाँ घुमाथन। संगवारी हो दे अइहा तो थोड़ा बंदर अंदर मन ला देख ताक के आ रहिहा बढ़िया। और ये मन बर चना वना बिल्कुल जरूर ले रहिहा भाई। भाई मन चना वना बिल्कुल खिलात हे। अगर एमा चना वना नहीं खिलाइहा भाई, तब तुमन के जो है कान वाला उदक दिही, ऐसे तैसे मन खतरनाक खतरनाक बंदर है। चना वना खिलाए के काम करत हे, बंदर मन के सेवा करत हे, बढ़िया जो है बजरंग बली के। हाँ। कहाँ से आए दादाजी? ग्राम लैलूंगा से। अच्छा, ग्राम लैलूंगा से। हाँ जी। सही। आप कहाँ से आए बड़े भैया? मैं तो यहीं का भैया। आप यहीं के हैं? हाँ, यहीं के। अच्छा जी जी। भाई, मेरे से भी पूछ ले यार। आप कहाँ से आए बड़े भैया? बालपुर से, जांजगीर चांपा बालपुर। अच्छा, बालपुर से आए हैं। तो ये सब भैया जो है माँ के दर्शन के लिए पहुँचे हुए हैं। यहाँ के बेहतरीन नज़ारा आप मन देख सकत हव, अति खूबसूरत नज़ारा बहुत हवय, देख लेवा यहाँ के पहाड़ के सीन। द्वार में माँ के, माँ मड़वारानी के प्रवेश द्वार। तो प्रवेश कर चुके हैं हम माँ के दरबार में और यहाँ पर हम खरीद चुके हैं नारियल वगैरह चुनरी माँ के लिए। और ये अंदर फिर प्रवेश करते हैं, माँ का दर्शन करते हैं और आपको भी दर्शन कराते हैं। और तत्पश्चात महाराज जी लोग से चर्चा करेंगे, चर्चा करबो हमन और जाने के प्रयास करबो मड़वारानी के इतिहास और पूरा जो है जानकारी आप मन ला फिर देबो। कलसा सजा के दाई अंगना तोर आए वो, घी के मैं दिया जला के भुवना सजाए वो। कलसा सजा के दाई अंगना तोर आए वो, घी के मैं दिया जला के भुवना सजाए वो। सुन लेबे मोरो तैं पुकार। बोलिए मड़वारानी माता की जय। तो आज हमन आए हन कोरबा जिले के माँ मड़वारानी के मंदिर म, और हमर साथ में बैठे हे हमर बैगा जी। त आज हमन ओकर चर्चा करबो कि माँ मड़वारानी के इतिहास का हे, यहाँ नवरात्रि में कतना श्रद्धालु मन दर्शन के लिए पहुँचथे, बहुत कुछ जानकारी जो है बैगा जी से लेके प्रयास करबो। तो चलिए क्रमबद्ध जो है सवाल करथन महाराज जी से और ओकर उत्तर जाने के हमन प्रयास करथन। महाराज, आप अपन परिचय बताइए। रामेश्वर दास वैष्णव। और यहाँ के मंदिर के इतिहास के बारे में कुछ बताओ महाराज, कितना साल पुराना है, स्थापित किए गए हैं या फिर माँ स्वयं प्रकटे हुए हैं? ये हा माता जी हा स्वयं प्रकट होए हे कहिके बताथे हमर बुजुर्ग मन। पहली सपना दिस हमर गांव के बैगा ला। हाँ। अउ बैगा ला सपना दिस त गांव वाले से चर्चा करिस। हाँ। गांव वाले से चर्चा करके फिर गांव के मन सब कोई रास्ता बनात आइन। त नीचे में नवरात्रि रथे, पंचमी के दिन यहाँ पहुँचिन। हाँ। त जंवारा के रूप म प्रगट, मतलब दिखिस, वो पेड़ म रहिस। हाँ। पूरा डार डार पान पान म उगे रहिस कथे जंवा। त ओही ला देखिन त एकरा साफ करिन। हाँ। अउ साफ करके सेवा पूजा करिन त फिर ओही करा ले माता जी प्रगट होइस। हाँ। अउ यहाँ तीसरा चौथा पीढ़ी हे बैगा मन के। चलत चलत आत हे तेहा। अउ यहाँ मंदिर ल बने लगभग लगभग कतना वर्ष हो गए महाराज? एला समिति बनिस तब बनिस मंदिर ह, नहीं तो पहले हमर गांव वाले मन झाला झोपड़ी करके 3 साल में एक बार बोए। अच्छा। अउ जब ले समिति बनिस तब ले मंदिर बनिस, बालू चढ़ाइन, ईंटा चढ़ाइन, तो जाके मंदिर ह बनिस हे। अउ चंदा डोनेशन सब सहयोग करत गिन, ओकर द्वारा ओकर माथत ये सब बने, कोकरो एक झन के लेन देन नो हे। अच्छा। अउ महाराज, यहाँ नवरात्रि बर कतेक भीड़ रहत होही, अगर संख्या में अगर देखा जाए तो? बहुत भीड़ रहथे जी। तभो ले संख्या में अनुमानित? अनुमानित अब एतकेच कैसे कहिया, मगर बहुत भीड़ रहथे। हजार, लाख तक पहुँच जाथे? हाँ, 40,000, 20,000, 30,000 ऐसे पहुँच जाथे भीड़ ह। और यहाँ जो है बकरी वकरी, ये मतलब शायद कोई बलि वलि भी वो, तो ओकर बारे में कुछ बताए के प्रयास करिहा। अब पूर्वज के मन वही साफ उफ करिन, ओकर बाद में बलि प्रथा ले मतलब शुरुआत होइस, तो बलि प्रथा में अभी भी चलत हे। तो अगर सही में अगर मायने अगर ये बात रखा जाए कि वाकई में जो मन जैसे अगर बलि करात हे कि माँ मोर ये कामना पूरा हो जाए, अगर बलि देत होही, त का वाकई में मन के जो मनोकामना वो पूर्ण होत होही? होथे। होथे? होथे। अब वो का कथे, एक बिसेन सिंह एक ठन दरोगा रहिस कोरबा में। हाँ। वो ह ये चुहरी कथे कुआं, तेकरा ले सीढ़िया बनवाइस, तो ओकर बाबू होइस। हाँ। तो उसने ये अब खवैया मन बकरा बध देथे, जे नहीं खाए पिए ते अपन कोई दूसरा सोना चांदी, नरियर, दू बोरा नरियर चढ़ाहूँ, एक बोरा नरियर चढ़ाहूँ, कई ठो बध देथे। अउ अपन मांग ला माता जी करा पूरा कर देथे माल। हाँ। तो फिर ओमन लान लान के अपन देथे। अच्छा। ये है बात। तो बहुत ही अच्छा जिसे जो है प्रयास करिस महाराज जी यहाँ मड़वारानी के बारे में हमन ला बताए के इतिहास भी बताइस, और महाराज जी हमन ला बताइस पूरा मड़वारानी में कैसे नवरात्रि में जो है लगभग 20 से 40 हजार लगभग यहाँ भीड़ होथे और समय अनुसार जो है और जो लगभग भीड़ जो है बढ़त जाथे यहाँ के जो है। और यहाँ के बहुत ही खूबसूरत नज़ारा है। यहाँ जो है बकरा जो है जैसे कि बलि वलि वाला जो है, तब महाराज जी से मैं पूछे तो वो बताइस हमर जो है कि जो वाकई में जो है अगर कोई मन अगर बलि देथे तो मन के मनोकामना पूर्ण होथे, ऐसे अगर बोलिस हे। मगर जो है अगर सही अगर मायने रखा जाए तो माँ के प्रति असल में श्रद्धा भक्ति, दिल में प्रेम होना चाहिए, तो माँ आपके मनोकामना जरूर पूर्ण करही। कोई अगर जीव जंतु के आप मन अगर वो करिहा, अगर बलि दिहा, वो बोलिहा कि माँ मोर मनोकामना पूर्ण करे, त ये हमन के सब सोच विचार के बात बोल सकत हन। और ऐसे माँ कभी कोई ले बोले नहीं कि तुमन बलि देवा, कहूँ जीव के हत्या करा, त मैं तुमन मनोकामना पूर्ण करहा। ये इंसान के सोच विचार है, जे मन ऐसा काम करथे। त बाकी जो है, एकर मैं बढ़ावा देत नहीं हों, त हमर वीडियो में वो मत समझिहा कि बढ़ावा दे के बात करत हे। तो माँ के प्रति भक्ति में आदमी मन ये सब काम करथे। तो महाराज जी ल मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, जो हमन ला जानकारी दे के प्रयास करिस। बहुत बहुत धन्यवाद महाराज। संगवारी हो, आप मन जो है माँ के दर्शन के पश्चात यहाँ के नज़ारा देख सकत हो। बहुत ही सुंदर यहाँ के बेहतरीन नज़ारा है, बहुत ही खूबसूरत है। ये चीज़ हमन देख सकत हन। देखा, बढ़िया दे पक्षी वगैरह जो है उड़त हमन ला दिख जाही, बढ़िया पेड़ पौधा, पर्यावरण के नज़ारा दिख जाही। काफ़ी सारा यहाँ पर नारियल फोड़े गए हैं यहाँ पर, तो नारियल के वो मन पूरा दिख जाही आप मन ला। अब आप मन ला अउ एती फिर बताथन बलि वलि जो देथे ओकर जो जगह है ओकर वो मन दिखाथन आप मन ला, वो जगह के बारे में। अब थोड़ा ये वो आथे। तो ये जो जगह है यहाँ पर बलि जो है वो बकरा वगैरह मन ला जो है काटे जाथे और माँ ला फिर यहाँ पर एक जगह भी है, आप मन दिखा देथों मैं। यहाँ इस जगह के मदद से जो है मड़वारानी के अंदर में जो है ओला देथे और माँ मड़वारानी में चढ़ाथे। और मैं तो यही कहना चाहा भाई कि कोई बलि वलि देहे से वाकई में जो है ऐसे कुछ होने वाला नहीं है। इंसान के मन में प्रेम होना चाहिए माँ के प्रति, इंसान के अंदर में भक्ति होना चाहिए, तो माँ जो है आप मन के मनोकामना जरूर पूर्ण करही। कोई भी अगर जीव के हत्या करके अगर आप मन कहिहा कि माँ जो है ऐसे चीज करबो तब पूर्ण करही, तो ये सब हमन के सोच विचार हो सकत है, मगर ये सब चीज़ के बढ़ावा जो है नहीं देना चाहिए हमन ला, जहाँ तक हो सके। और प्रेम पूर्वक जो है, जो बिना जीव हत्या किए हमन ला माँ के पूजा करना चाहिए, तो हमन ला लगथे ज़्यादा बहुत अच्छी बात है। और आप मन ला चला फिर पूरा घुमा देता हूँ मंदिर के, आप मन ला पूरा सीन दिखा देता हूँ, जैसे कि मैं आप मन ला पीछे के सीन दिखा दे हूँ। और यहाँ काफ़ी खूबसूरत नज़ारा है। सुन लेबे मोरो तैं गोहार, केकती केवड़ा चढ़ायो, दो फूल मंदार वो, लाली चुनरी अउ दाई 16 सिंगार वो। इतिहास बताए, मंदिर यहाँ पर विराजमान है, जो है पिंडी दर्शन आप यहाँ माँ का कर सकते हैं। मुख्य मंदिर महाराज जी बता रहे हैं कि यहाँ पिंडी दर्शन आप कर सकते हैं। आइए और इधर का आपको नज़ारा दिखाने का प्रयास करता हूँ और माँ का जो है मंदिर आपको मैं घुमाता हूँ और यहाँ पर का आप नज़ारा देख सकते हैं। और यहाँ पर जो है काली माँ हमारी विराजमान है और यहाँ पर काली माँ का आप दर्शन कर सकते हैं। साक्षात जो है काली माँ यहाँ पर विराजमान है। और ये है मंदिर का बहुत ही खूबसूरत नज़ारा। आइए और आगे मैं आपको यहाँ घुमाता हूँ। और ये पूरा मंदिर का एक बढ़िया जो है नज़ारा है, आप जो देख सकते हैं, काफ़ी सुंदर है यहाँ पर का नज़ारा। ब्रह्मा विष्णु ला नेवतेंव, भोले मोर बाबा ला, देवी देवता ला नेवतेंव, गजानन स्वामी ला। सुन लेबे मोरो तैं पुकार। और हमर वीडियो में यहाँ तक के बने रह के, यहाँ तक के हमर वीडियो देखे आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन जो है यहाँ के जानकारी लिया, हमर चैनल सब्सक्राइब जरूर करो, काबर कि मैं जो है बहुत ही बड़े एक प्रयास करत हूँ, जेमा मैं ह अपन जो है पूरा छत्तीसगढ़ के, ऑल छत्तीसगढ़ में जितना भी प्रसिद्ध मंदिर है, प्रसिद्ध प्रसिद्ध चीज़ है, चाहे कुछ भी चीज़ हो हा, तो मैं पूरा ओकर जो इतिहास लेके आहां आप मन बर और पूरा ओकर जानकारी आप मन ला मैं बताए के प्रयास करहां और आप मन ला फुल नॉलेजेबल जो है मैं अपन छत्तीसगढ़ के बारे में बताहूँ। तो अपन पूरा छत्तीसगढ़ के नॉलेज जाने बर, पूरा इन्फॉर्मेशन पाए बर हमर चैनल सब्सक्राइब जरूर करो और हमन ला इंस्टाग्राम में भी आप मन फॉलो कर सकत हो। तो बहुत बहुत धन्यवाद, मिलथन फिर अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।